सब कोई के प्रणाम, पूरा भोजपुरिया जहान के। हम मंजीत मेहरा। लोग करल बा कि हम भोजपुरी बचाओ तनी, भोजपुरी में जितना अश्लील होकर ओकरा कम करत तनी। तो नीलकमल भाई से हमारे वो गलती का हो गई बा। पूरा भोजपुरी बचाए वाला ओकर टीम पूरा वीडियो को वायरल कर जाता है, घंटे पर घंटे वीडियो छोड़ जाता है। ये भोजपुरी बचावे का काम होता है कि और ये भोजपुरी के नरक बनावे का काम होता है। मान ली नीलकमल भैया गलती कर दिले बड़े, तो अगर तू भोजपुरी बचावे के काम करत रह तो वीडियो को वहीं पर दबाए, तो एकरा कहल जाला भोजपुरी बचावे के। तू वीडियो को पूरा वायरल कर दिल, 2-3 लाख लोग देख ले, का चाहत रह लोग। एकरा से पहले कोई गलती ना कर रहे, एगो नीलकमल सिंह गलती कर ले बड़े। मस्ती मजाक में सारा चीज़ काम हो गई। मस्ती मजाक में चलते रहे, गाना कंपोजिंग होते रहे, वही में बात निकल गई अक्षरा सिंह पवन सिंह के। तो मस्ती मजाक में गाना कंपोजिंग करते हैं, जाता नीलकमल सिंह इतना पागल थोड़े नहीं खे कि गाना गा दिहन। चाहे वो गाना के जो कंपोजिंग होता है ओकरा के गा दिहन, रिलीज हुई, ऐसा तो बात नहीं है। तो लोग एकरा में इंटरेस्ट ले रहा बा, मजा ले रहा बा। लाई बाबा के खूब नीलकमल सिंह के सजा होके चाहिए, तब फलान होके चाहिए, ढेकान होके चाहिए। तो लोग का औकात बा मतलब नीलकमल सिंह के तू करे खातिर। गलती सब कुछ हो जाला, कोई गलती छिप जाला तो कोई छप जाला। जैसे नीलकमल सिंह का छप रहा बा पूरा। तू लोग जो बड़ा वायरल करे कोशिश करता रह। नीलकमल भैया खुद लाई बा के डिस्कशन करिए का भइल बा का नहीं के भइल। तो हमार निवेदन बा कि जितना भी चुतिया यूट्यूबर बड़ा लोग तू लोग, तो ये सब मामला के बंद कर द। फुल सपोर्ट हमने के नीलकमल भैया के बा। काहे ना रही मर्द, गलती सबके से होकेला, उनकरे से काहे ना गलती थोड़ी नहीं के भइल। इंसान ठोकर लगे के सीखेला, ऐसे कैसे कोई सीख जी। सबके लाइफ में एगो मोड़ आवेला, जैसे नीलकमल भाई के लाइफ में मोड़ आ गई बा। उनकर दोस्त थी, खुद वीडियो रिकॉर्डिंग हो रहा बा, लोग इंटरटेनमेंट करता, वही में से कोनो उनकर दोस्त बड़ा सन चुतिया इंसान जो कि गाना के वायरल कर दिल सन। नीलकमल सिंह के कोई चाहता गिरा दी का? उनका ऐसा सैड सॉन्ग, सुरीला आवाज़ यार, ऐसा सुरीला आवाज़, वही गाना जाके देखो ना जो नीलकमल सिंह वो गाना गा रहा बड़न, बिना माइक के, बिना वोकल यार। इतना सुरीला आवाज़ कोई के ना हो सकले यार, चाहे कोई हो के। इतना सुरीला आवाज़, हारमोनिया से खेले वाला मास्टर बड़े नीलकमल सिंह। हारमोनिया बजावे वाला, उनका ऐसा हारमोनिया कोई ना बजावे वाला। हारमोनिया का पूरा पेर के रख देवे ले। और तू लोग बड़ा तो एकरा में इंटरेस्ट लेते रह, मजा लेते रह लोग। तो ये सब बंद करा भाई, कोई के कैरियर के सवाल बा। आज नीलकमल के विरोध करत रह, काल तहार गर्लफ्रेंड धोखा दी, चाहे कुछ भी हो, नीलकमल के गाना सुनबा। बिना नीलकमल के तहार मतलब कि पेट ना भरी उनका गाना से। पवन सिंह के गाना सुन के तू ना अपन फीलिंग भर लेबा, खेसारी गाना सुन के फीलिंग ना भर लेबा, चाहे और कोनो के गाना सुन के तू ना फीलिंग भर लेबा अपन। जब भी फीलिंग आई तो नीलकमल सिंह गाना में आई यार। फीलिंग होखेला एगो यार, क्लासिकल होखेला, का चीज़ होखेला, संगीत का चीज़ होखेला। कोई आके नीलकमल के लाइव में आके गरिया रहल बा यार, ओकरा ले बोलता चुतिया तू बड़ा गाड़ी दी बोला उनकरा। एक बार भैया बेचारा गलती कर दिलस, तब ओकरा गाड़ी ओकर माई बहन के गाड़ी देता रहा यार। ओकरा ले बड़ गलती तू बड़ा। इंसान ओकरे कहल जाला, मतलब कि अगला गलती कलस तो ओकरा कह सकत रहा कि हाँ भाई नीलकमल जी तोरा से गलती हो गई बा। अगर जनता के सामने आके तू माफ़ी मांग लेत बार तो सारा केस मैटर ख़त्म हो जी। अक्षरा सिंह से तू माफ़ी मांगला, तो लोग माफ़ी मांगे के बजाय नीलकमल सिंह के लाइव आके फेसबुक पे यूट्यूब पे गाड़ी बकरल भाई, नीलकमल सिंह के सजा होके के चाहिए, तो ये करे के चाहिए, वो करे के चाहिए। एकरा के बंद करी जा रहा सब, इंटरेस्ट ना ले जाए एकरा में। इतने गुजारिश बा हमार। नीलकमल भाई जो भी गलती कैले बड़े ओकरा खातिर तो नीलकमल जी अपन लाइव आके अपन बतेबे करिए, प्रूव करबे करिए का सच्चाई बा और का झूठाई बा। तो एकरा में इंटरेस्ट लेवे के कोशिश मत करो लोग, इंटरेस्ट लेवे के कोशिश बिल्कुल मत करो लोग, नहीं तो फिर समझते बड़ा। भोजपुरी लाइन है साला, के एकरा बारे में ना गलती सोचेला, सब कोई गलती सोचेला। केहू का लौक गई तो ओकरा माई बहिने के लिए बड़ा, केहू के दब गई तो दबिए गई। तो ठीक बा,
एकरा के बढ़ाव चढ़ावे के ज़्यादा कोशिश मत करी जा, इतने पर दबाई जा। हमार तो इतने गुजारिश बा, हम इतने कहेब एकरा के इतना दबा दी जा। ओकरा बाद नीलकमल भैया बड़न, फिर खुद समझ लिया।